जिक्र बुधो थे उन आमना जे लाल जे जिक्र सा पंहिंजो ज़बानो तर कयो थे जॾहिं इमामुल अंबिया जे मथा कबर में असां इमामुल अंबिया के सुञाणींदासे मलाइक चवंदा या रसूल अल्लाह तुंहिंजे उम्मती तोखे सुञातो आहे हाणे हिन जे मथा जन्नत जी दरी खोले था ॾियूं हाणे क़यामत ताईं आराम सां सुतो हुजे जो सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बुलंद आवाज़ सां चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हालत सुन के कब्र की तारीकी मेरे दिल की हालत बुरी थी मगर इस खबर ने मुझे दी तसल्ली कि वहां मुस्तफा का भी दीदार होगा। मुझे दिल जी हालत खराब हुई मगर इन्हीं खबर मुझे तसल्ली ॾिनी ऐं दिल परेशान न थी कब्र में आमना जे लाल जो दीदार थींदो। रहमत लिल आलमीन नबी ओ शान वारो नबी ओ मकाम वारो नबी सिज जे अॻियां शर्माए चंड जे अॻियां माद पइजी वञे किथे सुंबल सुहिणा किथे मुबारक मुंह किथे चेहरो चंड जो किथे जबी जादू किथे शुआ शम्स जो किथे अहमद जा अबरू किथे तलवारूं तीर थिया किथे रबर संदीरू लबन लाल लजाया दंदन लख लूलो हलन ता हबीब जे अजब में आहू किथे फजीलत फिरदौस जी किथे मुझे कामिल संदीकू ओ हबीब आए हु तालिब मौला तुझो वो रहमत लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे शान ऐं उन जे मकाम के केर किथे थो पहुचे सके। शरह निबरास जे अंदर हजरत अबुल हसन रिफाई रहमतुल्लाह ताला अलैहि फरमाइन था तो पान ते फरमाइन था मु रूहानी तौर ते परवाज़ कई असा सब रूहानियत के मञंदड़ आहियूं अल्हम्दुलिल्लाह असा सब पीरन जा मुरीद आहियूं रूहानी ताल्लुक असा जो के न के गादी सा जुड़ियो पियो है मोइते पुछा कई अल्हम्दुलिल्लाह ये सारी जा दर्स है जींदो दर्स जा दर्स है कुंबारी जा ए हाले पुटा बिरादरी थी आस-पास वाला सभई माण्हू अल्हम्दुलिल्लाह गौसुल आलमीन जा मुरीदन चो सुभान अल्लाह गौसुल आलमीन जा मुरीदन गौसुल आलमीन उहा शख्सियत जिन बरे सगीर में इस्लाम जो पौधो लगायो अल्हम्दुलिल्लाह अज इस्लाम जो पौधो बाग थी पियो आहे क़यामत ताईं मुझे महबूब जो यो बाग गुलजार होंदो ए आशिक इंशाअल्लाह तैयार थींदा रहंदा ए क़यामत ताईं इंशाअल्लाह असां जो नस्लूं इस्लाम जो आबियारियूं कंदियूं रहंदियूं जे इस्लाम जे बूटे के जे इस्लाम जे वण के हजरत गौसुल आलमीन लगायो आहे क़यामत ताईं यो इस्लाम जो बूटो तरो ताज़ा होंदो। हजरत अबुल हसन रफाई रहमतुल्लाह ताला अलैहि फरमाइन था रूहानी तौर ते परवाज़ कई हिकड़ी हुंदी आहे परवाज़ जिस्मानी तौर ते ऐं बुज़ुर्ग वेठा ज़मीन ते हूंदा न रूहानी तौर ते हले किथे परवाज़ कंदा हुआ चतो रूहानी तौर ते परवाज़ कई अर्शन जो सैर कयम एक अर्श ब अर्श टे अर्श ये अर्शन जो सैर कंदे कंदे 7 लख अर्श उबूर कयम 7 लख अर्श उबूर करण खां बाद में अन्या भी मथे पियो वञा हातिफ जो आवाज आयो ओ अबुल हसन दे खबर केदा वञण जो इरादो कयो आ ऐं मूं चयो साईं उन अर्श जे सीने जे खे ॾिसण वञी रहियो आया मेराज वारी रात जे अर्श जे सीने ते मुस्तफा करीम जा कदम लगा उन अर्श जी ज़ियारत करण वञी रहियो आया जे अर्श जे सीने ते आमना जे लाल जा कदम लगा उन अर्श जे सीने जी ज़ियारत करण वञी रहियो आया आवाज आयो इरजे
मोट ला वसूल लक ए तुझे मिलण जी जाए कोने ए अबुल हसन रिफाई जे अर्श जे सीने ते आमना जे लाल जा कदम लगा उते अचण त परे जी गाला उते अचण जो सोचे भी कौन थो सगी अचण त परे जी गाला उते अचण जो तू सोचे ही कोन थो सगी जे अर्श जे सीने ते मुस्तफा करीम जा कदम लगा त दोस्ताने गिरामी अंदाजो लगा जे आमना जे लाल यतीमन जे यार जे कदमन जो इयो शान आ त उन जे सर मुबारक जो शान छा हूंदो जे कदमन जो यो मकाम आ त उन जे सर जो मकाम छा हूंदो ए तरीके से हजरत बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह पाण फरमाता मूं भी मारिफत जे समुंड में गोतो लगायो मारिफत जे समुंड में टुबी लगाई हकीकत तरीकत मारिफत अल्हम्दुलिल्लाह ये सब अता थियन त पाण सुनन जे मुकद्दर में आयो वन पाण फरमाता मूं मारिफत जे समुंड में टुबी लगाई साईं छो टुबी लगाई कि तो टुबी इन जे लगाई त ॾिसां त मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह ताला केतिरो मकाम अता फरमायो हबीबल करीम जे मकाम के ॾिसण जे ला हबीबल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान ऐं मर्तबे के ॾिसण जे ला मारिफत जे समुंड में गोतो लगायो केड़ा बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह हजरत बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह ऊ अल्लाह जो कामिल वलिया बिस्ताम का मक्के पाक ताईं वञण जे ला हजरत बायजीद बिस्तामी के 12 साल लगा समझ में ॻाल्हि अचे थी बिस्ताम का मक्को एतिरो पंध कोने एतिरो मुफ़ासिलो कोने बिस्ताम का मक्के ताईं वञण जे लाइ हजरत बायजीद के 12 साल लगा बुजुर्ग फरमाइता 12 साल छो लगा हजरत बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह विख खई ते हर विख ते बरकतू नफिल पढ़ी ते ऐं नफिल पढ़ण का बाद में वरी पाक जगह जो सफर कयो थे एक विख हर विख ते बरकतू नफिल 12 साल का बाद में हजरत बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह मक्के पाक पहुतो हेडा तवज्जो जा मुसलमान मक्के पाक पहुतो ये जो काबतुल्लाह ते नजर कयाई काबतुल्लाह ते नजर करे वरी हेठ ही नजर कयाई मुरीदन चयो कि बिला एडी वडी सिक ऐं सोज़मा एडे प्यार ऐं गदाज़मा एडे इश्क जे अंदाज मां आयो कबे जी ज़ियारत करण जे ला नजर हेठ छो कया हजरत बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइन था ऐ मुरीदो ए बायजीद ने पत्थर के दिसण कोन आयो आ जेकॾहिं पत्थर के दिसणो हुजे आ त बिस्ताम जा पत्थर घणा पिया आऊं त जे मक़सद जे लाइ आयो आया वो त नजर ही कोन थो अचे पाण वरी ॿी नजर मथे खयाऊं त काबतुल्लाह नबी ॾिसजे पियो अनवारे तजल्लियात जो दीदार भी थे पियो वरी पाण नजर हेठ कयाऊं कि सही वरी छो नजर हेठ कई कि वरी अनवारे तजल्लियात जो दीदार भी त थे पियो पर अन्या ही पत्थर विच में छो आ ऐं पाण वरी टी नजर जो कयाऊं सुभान अल्लाह काबतुल्लाह कोन तो ॾिसजे ॿी कुझ बि शइ कोन थी ॾिसजे जाॾे नजर करे साॼे निहारे खाॿे निहारे हेठ निहारे मथे निहारे हर तरफ़ अल्लाह जा अनवारो तजल्लियात नजर पिया अचनि सुभान अल्लाह या रसूल अल्लाह हक जारिया जिंदाबाद जाॾे नजर करे खुदा करीम जा अनवार तजल्लियात नजर पिया अचनि हजरत बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह फरमायो हाणे मुंहिंजो सफर जे नियत सां आयो आया जे इरादे सां आयो आया वो कंप्लीट थियो वो मुकम्मल थियो अल्हम्दुलिल्लाह उन अल्लाह जे अनवार तजल्लियात के ॾिसण जे लाइ एडी सिक ऐं सोज़ अंदाज मजा पंध कयो आ हाणे अल्लाह जे अनवार तजल्लियात जो दीदार थे पियो वो बायजीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह हजरत बायजीद बिस्तामी इने मकाम